जय जय श्री राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। मोरे सरमा तैं हा सदा राखे रहिबे वो, मैं आवंव तोरे लइका महतारी अचमो। मोला माँ के कमी झन होवय नहीं वो, मैं हवंव तोरे लइका महतारी अचमो। बोल भूत भावन भोलेनाथ की जय, हनुमान लला महाराज की जय, गोस्वामी तुलसीदास बाबा की जय, समस्त गांव के देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। अब सबले पहले ये गांव के जतेक भी देवी देवता, माटी महतारी, शीतला मैया हे, सबला पहली ये पावन मंच में गाड़ा गाड़ा झारा झारा नेवता दे देबो। फिर राम कथा ला आप मन के बीच परोसे के प्रयास करबो। आवव, यहाँ जतेक भी देवी देवता, डीही डोंगर, माटी महतारी हे, सबला पहली एक बार झारा झारा गाड़ा गाड़ा नेवता दे देथन। जय माता रानी, जय माँ भवानी। झारा झारा वो, गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो दाई, गाड़ा गाड़ा, झारा झारा, गाड़ा गाड़ा। आओ, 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 मीठी मीठी ताली के साथ। झारा झारा वो, गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो, दाई गाड़ा गाड़ा। झारा झारा वो, गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो, दाई गाड़ा गाड़ा, झारा झारा गाड़ा गाड़ा। ए दाई झारा झारा गाड़ा गाड़ा। जय हो। झारा झारा वो, नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो, नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो, गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो, दाई गाड़ा गाड़ा। झारा झारा वो, गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो, दाई गाड़ा गाड़ा, झारा झारा गाड़ा गाड़ा। ए दाई झारा झारा गाड़ा गाड़ा। जय हो। झारा झारा वो, नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो, नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। रतनपुर ले महामाया दाई तैं हा आबे, मैया दाई तैं हा आबे। रतनपुर ले महामाया दाई तैं हा आबे, मैया दाई तैं हा आबे। सर्वमंगला दाई ला संग मा तैं लाबे दाई। झारा झारा गाड़ा गाड़ा झारा झारा, ए दाई झारा झारा गाड़ा गाड़ा। जय हो। झारा झारा वो, नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो, नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। संबलपुर ले समलाई दाई तैं ह आबे, मैया दाई तैं ह आबे। संबलपुर ले समलाई दाई तैं ह आबे, मैया दाई तैं ह आबे। इही गाँव के देवी देवता संग म तैं लाबे दाई। झारा झारा गाड़ा गाड़ा, झारा झारा, ए दाई झारा झारा गाड़ा गाड़ा। जय हो। झारा झारा वो नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो दाई गाड़ा गाड़ा। झारा झारा वो गाड़ा गाड़ा वो, झारा झारा वो दाई गाड़ा गाड़ा। झारा झारा गाड़ा गाड़ा, ए दाई झारा झारा गाड़ा गाड़ा। जय हो। झारा झारा वो नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो नेवता हे दाई तोला गाड़ा गाड़ा। झारा झारा वो नेवता हे दाई तोला। झारा झारा। बोले समस्त गांव के देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। प्रेम से बोल जन्मदात्री माता पिता की जय। हरि बोल। जगन्नाथ आनंद करो, हृदय करो सुप्रकाश। अपने ही जन्म जानिए, नहीं दूजे की आस। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमरी गुण ग्राम। अब मोहि भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलही नहीं संता। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, श्रीमद् गोस्वामी तुलसीदास की जय। ग्राम धामनतोरी के समस्त देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। बोल जगन्नाथ भगवान की जय। हरि ओम। का दुख के बात हे भाई, सात बार ले जय बोलाए, आधा झन अपन काम में व्यस्त हो, मानस मंच में उपस्थित हो, लेकिन को जनी कौन सा काम लेके व्यस्त हो, जेमे जय नहीं कहो। आगू में बइठे हे तिही गुड़िया मन, अइ तो भइया मन दू चार झन जय ल बोलिन, अउ तुमन चुपचाप कटलाए रहो। तो एक घटना मोला सुरता आथे, अइसने तुंहर छत्तीसगढ़ के मानस मंच में बइठे रहे हम, 10 बजे के मानस मंच ह चालू होइस। अब मैं बइठों 1 बजे, अउ 2 बजे के बेरा में एक झन दीदी हर आइस, पाछू डहा जगह ल नइ पइस, आघू में आके बइठ गे। हम तो उड़ीसा वाला उड़िया आदमी हरन, हमर गीत संगीत ह उड़िया रिदम के चलथे। त वो दीदी हमर गीत संगीत ल सुने, मुस्कुराए, झूमय, ताली बजाय, लेकिन जय नइ कहय। मोला लगिस, भगवान ए दीदी ल अतेक बढ़िया बनाइस, लेकिन थोड़कुन गलती कर पारिस। त भगवान कथे, "वाह रे ललना।" अब सही बात तो ये हरे, मन में कबे त भगवान सुनथे, अउ माइक में कबे त इंसान सुनथे। भगवान कथे, "ए दुनिया में ते एके झन मिले बाबू, मोर गलती ल खोजइया रे, का गलती मैं कर डारे हंव? ए बेटी ल बनाओं तेला," अइसे कथे। मैं केहेंव, "भगवान, ए दीदी ल अतेक सुंदर, अतेक बढ़िया बनाए, लेकिन बपरी ल कोंदी बना दे, गूंगी बना दे।" भगवान कथे, "नहीं बेटा, ये गोठियाथे रे, गोठियाथे जाय, काबर नहीं कहय।" भगवान कुछु कतिस ओकर पहिली मैं ही कहि पारे हंव। हो सकथे ए दीदी के पति के नाम जयपाल होही, जयराम होही, जयसिंह होही, त हमर घर गोसइया के नाम ल भरे महफिल में कइसे धरबो, अइसे कहिके सकुचात होही। भगवान कथे, "वइसना बात नो हे बेटा।" त का बात हे? भगवान कथे, "जे जय नहीं बोला तिही ल देखत रह, पता चल जाही।" भगवान इशारा करिस। कइसे? समझइया बर इशारा काफी, अउ गधा बर चारा काफी। त भगवान इशारा करथे का? भगवान इशारा करिस, तेला मैं समझेंव, मोर डहर ला तुमन देखत रहव, कइसन इशारा हे तेला तुमन समझहो। उसकी होठ में कुछ तो था। काकर? वो जय नहीं बोलय तेकरे। उसकी होठ में कुछ तो था, ना जाने क्यों शर्माती थी। एक बार हंसी तो पता चली, एक बार हंसी तो पता चली, वो पगली माखुर खाती थी, वो पगली माखुर खाती थी। बोले राजा रामचंद्र की जय। अब माखुर खवइया मन जानही, होंठ में दबाए रथे माखुर ला, जय किही तो ओंठ के माखुर गए, एला बचात रहे बपरी ह। त बाबा राम कथा डहर ध्यान दे। उपस्थित मानस के मनमक सज्जनों, श्रद्धा और भक्ति शांति स्वरूपनी समस्त मातागण, भक्त विभीषण भैया भरत स्वरूप समस्त बंधु बांधव जन, भागीरथी जैसन अविरल मानस के गंगा ला प्रवाहित करे आयोजक समितिगण, प्रातः स्मरण पूज्यपाद मानस शिरोमणि उद्घोषक गुरुजी, ए गांव के बुजुर्ग सियान मन, ज्ञानी सुजान पंडित विद्वान मन, आप जम्मो के परम पवित्र पावन चरण मा मंचस्थ मानस परिवार ग्राम खलना, जिला नुआपड़ा, उड़ीसा के सबो लइका मन के डहार ले सादर प्रणाम प्रेषित हे, एला स्वीकार करो। और पार ब्रह्म परमात्मा जगत नियंता भगवान राम के चरित्र ला अपन त्रुटिपूर्ण बोली के माध्यम ले आप सबके बीच परोसे के प्रयास करत हन। एमा कोनो किसम के त्रुटि हो जाही वाक्य शैया म, संगीत शैली म, एला संवासे के प्रयास करिहो। काबर त्रुटि होना स्वाभाविक बात हे। एक तो हमन ओड़िया आदमी, हिंदी में बने हे रामायण ला, ते छत्तीसगढ़ी में बोली में कहे बर जात हंव। गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, "कवि न होऊं नहीं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं।" इही पंक्ति ल हमर उड़ीसा के ओड़िया कवि सारला दास जी महाराज ओड़िया भाषा में रामायण लिखिस, तो किहिस का? कहि दंव, कहि दे कथे। ମନ ମଧ୍ୟେ ଯାହା ଥିଲା ଦେଇଛି ଲେଖି, ଦୋଷ ନ ଧରିବ ଜ୍ଞାନୀ ଜନ ମୋ ଅକ୍ଷର ଦେଖି। के झन समझे हो? नहीं समझे। ये दे अइसने तय। ले आओ छत्तीसगढ़ी बोली में गोठियाहूँ मैं, हाँ। मोर बंटवारा के पावन प्रसंग रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड। बहुत बढ़िया प्यारा प्रसंग हवे सुंदरकांड के पावन प्रसंग। जे प्रसंग में दोहा क्रमांक 6, ये दूसरा नंबर चौपाई के दूसरा लाइन, आने चौथा लाइन में मोला कहना हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिन, अब मोहि भा भरोस हनुमंता, आ बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। यही पावन प्रसंग पर चर्चा करबो। यहाँ दू ठन भक्त हे, दू झन भक्त, भक्त अउ भक्त के मिलन होगे। सगा अउ सगा ह मिलबे त बने लागथे। ओइसने दू झन भक्त ह मिले, भक्त अउ भगवान मिलथे, ओ बात समझ में आथे। ले दू ठन भक्त मिल गे, एक भक्त दूसरा भक्त से मिलत हे अउ दोनों एक दूसरे से अनजान हे। अब भक्ति मार्ग ही आदमी ला एकत्र करथे, भक्ति मार्ग ही आदमी ला सकेल के अउ समेट के राखथे, अउ दूसरा कोई मार्ग अइसे हावे तेम नी रहे। मान लो के ले तो दामन तोरी एक पंचायत हे, के झन सरपंच हे? कइसे दीदी? के झन सरपंच हे वो? चार झन? एक झन सरपंच। वहाँ दू झन सरपंच काबर नइ हे? पंचायती राज में एक ठा पद में दू व्यक्ति रहे नइ सके। अउ शिक्षा के भीतर में यदि देखन, स्कूल में एक झन प्रधान पाठक रथे, बाकी ओकर नीचे में रही सब। दू झन प्रधान पाठक नइ रह सके एक ठा स्कूल में। कोई भी क्षेत्र में देखबे, बीच में चले जाना, कोई आश्रम हावे, आश्रम के एक झन प्रमुख रहे, दू झन प्रमुख नइ रहे। हमरे मंडली में एक झन एकर अध्यक्ष हन, दू झन नइ पास। काबर? कोनो चीज ह डबल नइ बन पाए। अब भक्ति मार्ग एक अइसन मार्ग हे, अउ 2 का 2 लाख रुपया, 2 लाख कहूँ बैठ जाना, कोई टेंशन नइ हे, सब एकत्र कर लेथे। ये भक्ति हे, भक्त अउ भक्त के मिलन। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। विभीषण जी महाराज के पास में हनुमान जी महाराज अइसे, अउ दुनों के एके ठक भाव हे। विभीषण जी महाराज का कहिस? हनुमान जी महाराज जइसे आइस विभीषण के पास में अउ काला देख के आइस, ओला विश्वास हो गिस। नव तुलसी के पेड़ जहाँ हावे, नवा नवा तुलसी के पौधा लगे रहय, राम आयुध अंकित गृह शोभा वर्ण्य न जाय, अउ नव तुलसी का वृंद जहाँ देखी हरष कपिराई। हनुमान जी महाराज ला विश्वास होगे, यकीन होगे कि ये हमर भारतवासी के हरे, कोई भक्त के घर हे। हमर हिंदू धर्म के परंपरा हे, हर घर में द्वार में एक न एक ठक तुलसी के पेड़ ह रथे चौरा में। कइसे दाई, रथे कि नइ रहय? नइ हे तोहर घर? काली जगा डारहू। जेकर घर नइ हे, ते मन जगा डारहू। हमन हिंदू हन, हमर घर में तुलसी के पेड़ ह रहना जरूरी हे। का होइस, जे समय अंग्रेज के शासन चलत रहिस हे, ओ समय में एक झन दाई ह तुलसी चौरा के पूजा करत रहय। गोधूली बेला में ओतकी बखत एक झन अंग्रेज आइस, ओ बोलिस होही अंग्रेजी में, मोला नइ आय अंग्रेजी बोले ला, हिंदी में बतात तुमन ला। ओ दाई ल किहिस, "ए बुढ़िया, क्या कर रही हो?" त ओ डोकरी ह किहिस, "का करबो ददा, पूजा करत हन बबा," अइसे कथे। "ये पूजा क्या होता है बुढ़िया?" "पूजा ह का होही ददा, पूजा तो हे।" "किसकी पूजा कर रही हो?" वो अंग्रेज कहत हे। त ओ दाई ह किहिस, "हमर दाई के पूजा करत हन।" अंग्रेज खलखला के हाँस दिस, "बुढ़िया, ये छोटी सी पौधा और तेरा दाई?" अइसे कथे। "हाँ महाराज, ये ह मोर दाई हे," अइसे किहिस। डेरी हाथ में अइसने अंग्रेज धरिस, परक ले खन दिस, त टुकड़ा टुकड़ा कर दिस, मढ़ा दिस। "देखा बुढ़िया, तेरा दाई का क्या हाल किया," अइसे किहिस। बपरी डोकरी ह खिसिया गे। भगवान के प्रेरणा होइस। अब जे भक्ति करत हस, ओकर शक्ति कुछ अलग हे। भाव से ते पूजा करत हस, फल ह जरूर मिलही। दाई ह मन में ओकर एक विचार आइस, ओ किहिस, "बबा, मोर दाई के तो ते तीन हाल कर दे, मोर ददा संग नइ मिलस," किहिस। "तेरा ददा भी है?" अइसे कथे। "नहीं, फोकट हे, तोरे ददा हे, हमर ददा नइ हे," अइसे किहिस। "कहाँ है तेरा ददा?" "तेरा दाई का तीन हाल किया हूँ, तेरा ददा का 12 हाल करूँगा," किहिस। "चल, मोर ददा संग मिलना हे त बखरी डहार," किहिस। ओ सियानिन दाई ह बखरी डहार ले गे। मुनगा के पेड़, मुनगा समझ में आथे ना? मुनगा जानथव? मुनगा के पेड़ ह अतेक जान रहय, वहाँ एक नार ह लपटे रहय। "ए देख हमर ददा," अइसे कथे। त वो अंग्रेज कथे, "तोर ददा अतेक मोटा अउ तोर दाई ह लीड़ी फाफा, एकदम झुक गे हे, तोर ददा जम्मो ल खाथे अस लागथे," किहिस। "वो मोटा हे ते ह मोर ददा नइ होय, वो मोटा में लपटे हे ते मोर ददा हे," किहिस। वो सियानिन ह, "अरे, ये तोर ददा हे?" अइसे किहिस। "हव।" "अब बताता हूँ तेरा ददा क्या हाल करता हूँ," किहिस। धरिस ओ नार ला, ओलहा ला, परक ले खींचिस, त ओकर फर ह फरे रहय, फक फक ले झरिस। अउ ओलहा का हरे? केवांस के हरे। जम्मो अंग्रेज के ऊपर में गिरिस गदगद ले। अंग्रेज चालू हो गे रगबग रगबग खुजियाए के। तेरा ददा पीटता है कथे, नहीं तोला चुमा दिही किहिस। आज भी तुमन देखहू अंग्रेज ला, अइसने सामने नहीं देखहू, नजदीक में जाके टीवी में देखहू, लाल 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 चिन्हा चिन्हा कबरा कबरा हे, हमर भारत के चिन्हा हे, भारत के पहचान हे, लाल लाल हवे। त वो अंग्रेज वो दाई के गोड़ में गिर दिस, दाई, अब ये बता, ये मारत ते ह कइसे मैं बचों? काकर शरण में जांव? अइसे किहिस। त दाई कथे, ए दे अभी गौ माता ह गोबर दे हे, गोबर ल लगा ले किहिस। गोबर ल चुपरइस हे, तब ओकर शांत होइस हे। ए हरे हमर हिंदू, तो हर हिंदू घर में कम से कम एक पेड़ तुलसी पौधा होना चाहिए। त हनुमान जी महाराज तुलसी पौधा ल देख के विभीषण के घर में चल दिस। मन मह तरक करन कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हर्ष कपि सज्जन चिन्हा। हृदय में विश्वास हो गे, अरे राम राम कहाथे त कोई दुश्मन नहीं होय, भगवान हरे, वो दोस्त हरे, भगवान के नाम ल लेथे, वही भक्त हरे, अइसे किहिस। अउ ओकर संग पहचान करिस। विभीषण जी महाराज हाथ जोड़ के किहिस कि तुम हरिदासन महा कोई, मोर हृदय प्रीति अति होई, कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोहि करन बड़ भागी। हनुमान जी महाराज ल कथे कि हरि के कोई भक्त हरो का? मोर हृदय में प्रीति होथे, मोर हृदय में विश्वास होगे कि तुमन स्वयं भगवान राम हरो करो, ए दीन के ऊपर, ए दुखी के ऊपर में दया करे बर आए हो। इही बात ल हनुमान जी महाराज पहली भगवान राम से मुलाकात करिस, तो किष्किंधा कांड में तुलसीदास जी महाराज लिखथे का, त्रिदेव महा तुम कोऊ, नर नारायण की तुम दोऊ। जग कारण तारण भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। यहाँ तक के हनुमान जी महाराज गिस, त भगवान राम किहिस, कौशलेश सुत, महाराज दशरथ के बेटा किहिस। आज हनुमान जी महाराज कर विभीषण जी महाराज किहिस कि तुम राम दीन अनुरागी। अरे तो बहुत दूरिया चढ़ गे, मैं राम कहाँ, राम के चरण के धुर्रा के बरोबर नहीं हों, ओकर भक्त के मैं भक्त हों, राम के भक्त भी बराबर बन नहीं सके हों। ओला मोला मोर प्रभु के, मोर स्वामी के प्रभु के तुलना करथे, अइसने तो मोला दोष लग जाही कि हनुमान जी महाराज। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन मगन सुमरि गुन ग्राम। दोनों भक्त के रोम रोम खड़ा होगे, दोनों के हृदय शांति होगे। एक और भक्त दूसरे भक्त से मिलिस, कतका सुंदर प्यारा। अउ इही करा के कथा हे, जेला हनुमान जी के गोठ ल सुन के, अइसन का गोठ ल हनुमान जी महाराज गोठियइन, जे गोठ ल सुन के विभीषण ल विश्वास होगे। अब मोहि भा भरोस हनुमंता। ए पावन प्रसंग ला आगे बढ़ाबो एक भजन के बाद। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। बीत जाए ना तोर उमरिया, आना राम लगा ले मोर भैया। जिंदगी के नइये ठिकाना, जिंदगी के नइये ठिकाना, सबला एक दिन आना जाना रे। बीत जाए ना तोर उमरिया, आना राम लगा ले मोर भैया। आजा ना भैया तैं राम लगा ले, कटे न तोरे उमर। आजा वो दीदी तैं राम लगा ले, बीते न तोरे उमर। मया मा रे हाय तोर मया मा, जिंदगी झन जाए गुजर। मया मा रे हाय तोर मया मा, जिंदगी झन जाए गुजर। आजा ना भैया तैं राम लगा ले, ओ कट जाही तोरे उमर। आजा वो दीदी तैं राम लगा ले, ओ बीत जाही तोरे उमर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। आजा ना भैया तैं राम लगा ले, ओ कट जाही तोरे उमर। आजा वो दीदी तैं राम लगा ले, ओ बीत जाही तोरे उमर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। आजा ना भैया तैं राम लगा ले। होगे हँव दीवाना पहली बार, रामा देखी, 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 देखी। होगे हँव दीवाना पहली बार, रामा देखी, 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 देखी। होगे हँव मैं पतवार, भैया देखी, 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 देखी। दुनिया ला तोरे बर भुला दँव, कट जाही मोरे उमर। दुनिया ला तोरे बर भुला दँव, कट जाही मोरे उमर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। आजा ना भैया तैं राम लगा ले। राम से लगन ल तैं ह लगा, भैया देखी, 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 देखी। राम से लगन ल तैं ह लगा, दीदी देखी, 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 देखी। सतसंग मा तैं मन ल लगा, भैया देखी, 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 देखी। सतसंग मा तैं मन ल लगा, ओ बीत जाही तोरे उमर। सतसंग मा तैं मन ल लगा, ओ बीत जाही तोरे उमर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। आजा ना भैया तैं राम लगा ले, ए कट जाही तोरे उमर। आजा ना दीदी तैं राम लगा ले, ए बीत जाही तोरे उमर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए गुजर। माया मा रे हाय, तोर माया मा, जिनगी झन जाए हाय गुजर। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। के संत वृंद संतों, विभीषण जी महाराज कहिस कि हनुमान, हे भक्त शिरोमणि, आप तो परम भक्त हो, भगवान के दर्शन करत हो दिन अउ रात। अउ मैं एक अभागा लंका म पड़े हों। त हे हनुमान, हे सखा, ए त बताओ कि मोर ऊपर, मोर जइसे दीन दुखी के ऊपर कभू-कभू भगवान राम ह कृपा कर दिही का? ए अनाथ ला सनाथ कर दिही का? मोर मन में संदेह हे, काबर? तामस तनु कछु साधन नाही। ए तामसी तन हरे, कोनो साधन नी जानो मैं ह। प्रीति न पद सरोज मन माही, मन में कोनो प्रेम नइ हे। त मोला लगथे भगवान ह मोला दर्शन नी दिही का, मोर ऊपर दया नी करही का। यही बात के विभीषण जी महाराज के जीवन में संदेह रहिसे। हनुमान जी महाराज जब मिलिस, त अब कोनो व्यक्ति हो, दू झन जब मिलबे, हाथ ल मिलास, चाहे ओकर गोड़ ल छुअस, जब मिलबे तब का करबे? "अउ भइया, सब बने बने? अउ गुरुजी, बने बने?" अतकी ल गोठियाबे। त हनुमान जी महाराज विभीषण से मिलिस तो किहिस का, "अउ सब बने बने तो हस ए लंका में?" विभीषण जी महाराज किहिस, "का बने बने भइया, कइसे?" "सुनहु पवन सुत रहनी हमारी।" मोर रहवई ल ते सुन, कइसे लंका म रथों त। अउ जिमि दसन महु जीभ विचारी। विभीषण जी महाराज किहिस कि जइसे ए जीभ ह 32 दांत के भीतर में, बीच में हवे। अउ सही बात हे, तुमन ट्रायल करके देखू, जइसे खाना ल खात रहो, खाना खाए घनी थोरके कन्हू जीभ ह एती ले ओती करिस, कच ले दांत दबा देथे। त विभीषण जी महाराज के संकेत ये होइस कि दांत के भीतर में जीभ ह स्वतंत्र रहे नहीं सके, ओइसने लंका के पूरा निशाचर के बीच में ये विभीषण ह स्वतंत्र नहीं है। हनुमान जी महाराज किहिस, तोर जइसन सुखी अउ दुनिया में कोई नहीं है। विभीषण कथे, ये कइसन भक्त हे रे? मैं कहत हों, जइसे जीभ दांत के भीतर में रथे, तइसने हों कहत हों, तोर जइसन सुखी नहीं कथे। ये अलकरहा गोठियाथे कथे। कइसे गोठियाथस हनुमान, समझ में नहीं आइस। हनुमान जी महाराज किहिस कि तोर जइसन सुखी ये दुनिया में कोनो नहीं है। विभीषण जी महाराज कथे, कइसे मैं सुखी हों? हनुमान जी महाराज किहिस, विभीषण भइया, एक बात बता, जीभ ह, जइसे संसार में कोनो भी जनम लेके आथे, तो जीभ ह पहिली आथे धन दांत ह आथे किहिस। जीभ ह पहिली आथे धन दांत ह आथे कथे। विभीषण जी महाराज कथे, जीभ ह तो संग में आथे अउ दांत ह, अरे, 8-10 महीना के बाद आथे। हनुमान जी महाराज किहिस कि जीभ पहिली आथे ना, अउ दांत बाद में आथे। हाँ, तो ये बता, दुनिया ल छोड़ के जब जीव ह जाथे, तो ये शरीर में जाए के पहिली जीभ ह सदा रथे, धन दांत ह रथे? हनुमान जी महाराज के गोठ ल सुनिस विभीषण कथे, दांत के तो कोई गारंटी नहीं है, अब 20-25 साल में तको झर सकथे, लेकिन जीभ के पूरा पूरा गारंटी है। हनुमान जी महाराज कथे, हाँ, तोर जइसन सुखी नहीं है दुनिया में किहिस। जीभ के पूरा गारंटी है, दांत के कोई गारंटी नहीं है। दांत ह यदि उतलंग लिस, दांत में कहीं दर्द होइस, तो जीभे ह जाके शिकायत करथे डॉक्टर करा, महाराज, एदे दांत में दर्द होत हे, एकर काम ल तमाम कर दे कही। डॉक्टर ह अउ किसी भी हालत से चिमटा लगाथे, परक ले खन के फेंक देथे। सिरा गे दांत के बुद्धि। हनुमान जी महाराज किहिस, कोई टेंशन नहीं है विभीषण। अउ नदिया के वो खंड़ में, एक खंड़ में तोर लंका हवे, वो खंड़ में बहुत बड़े स्पेशल डॉक्टर आथे, सिविल सर्जन डॉक्टर। ए जमो दांत के इलाज कर दिही, जमो दांत ल झर्रा दिही। ओकरे करा ते शिकायत कर। विभीषण जी महाराज ला यकीन हो गे। अब एक चीज अउ बतावंव विभीषण, दांत ह केवल चाबे के काम करही, लेकिन स्वाद ला दांत थोरे पाथे, जीभ ह पाथे। स्वाद ला जीभ ह पाथे। एमन खाली चाबे के काम करही। अउ कोई भी चीज, मीठा चीज खाबे, तो दांत ला का पता मीठा हे, खट्टा ल खाबे, हल्का से दांत ला पता चलथे, सुगाथे त, नहीं ते ओकर रस ला जीभे ह पाथे। हनुमान जी महाराज के अइसन गोठ ला सुनिस विभीषण जी महाराज, कथे, "अब मोहि भा भरोसा हनुमंता, अब मोला भरोसा होगे कि आप एक भगवान के भक्त हरो, आप बहुत बड़े संत हरो। अब बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता।" जब तक प्रभु के इच्छा नहीं होही, भगवान के इच्छा नहीं होही, ईश्वर के मर्जी नहीं होही, तब तक के संत के दर्शन नहीं मिले। संत मिलन को जाइए तज माया अभिमान, और ज्यों ज्यों पग आगे चले होत कोटि यज्ञ समान। संत के दर्शन जब हो जाथे, तो करोड़ों यज्ञ के फल ह प्राप्त हो जाथे। अब संत मोर घर में चल के आए हो। विभीषण जी के कहना होइस कि हरि के कृपा से संत मिलथे। प्रभु राम किहिस, मो कहा तुम दरस प्रभु, सब मम पुण्य प्रभाव। भगवान राम कथे कि संत के दर्शन ह पुण्य के प्रभाव से मिलथे। पुण्य के जो प्रभाव होथे, तब संत के दर्शन मिलथे। विभीषण जी महाराज कथे, हरि के कृपा से संत मिलथे। तो आप देखो, भगवान राम के कहे सच हे, धन भगवान राम के भक्त के कहे सच हे। भगवान राम के भाव ये होइस, यदि जोन भी संत के दर्शन करे बर संत के आश्रम में चले जाए, वो पुण्य के प्रभाव हे। अउ संत चल के एक भक्त के पास में दर्शन दे बर आ जाए, वो हरि के कृपा हे। तब विभीषण जी महाराज किहिस, अब मोहि भा भरोस हनुमंता, अब बिनु हरि कृपा मिले नहीं संता। मोर जीवन में विश्वास होगे, मोला भरोसा होगे कि मोला परम पिता परमात्मा राम जरूर दर्शन दिही, मैं ओकर दर्शन के लाभ लहूँ। काबर संत हरि के कृपा से मिलथे। आज मोर जीवन में एक संत के आगमन होहे, अइसे विभीषण जी महाराज खुश हो जाथे। आवो एक ठो भजन सुनन, प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। बोल भूत भवन भोलेनाथ की जय। डोर के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, पच रतन के चोला ए, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। बोले भूत भवन भोलेनाथ की जय। भूतवा परतवा के राजा भूतेश्वर बाबा, भगत मन बुलावे झटकुन आजा। भूतवा परतवा के राजा भूतेश्वर बाबा, भगत मन बुलावे झटकुन आजा। जागो जागो भोले, जागो जागो, जागो जागो भोले, जागो जागो। भूतवा परतवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। भुतवा मोर जग में राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। भुतवा मोर जग में राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। भुतवा मोर जग में राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। कोनो धुन रमाए, कोनो हाड़ा दबाए, कोनो पतरा गाए, कोनो चिलम दबाए, कोनो धुन रमाए, हाड़ा दबाए, पतरा गाए, चिलम दबाए, कोनो हवा गाए, गरवा बाजा। बोलो भूत भवन भोलेनाथ की। जय हो। कइसे वो असकट लागत हे? हैं? त कइसे, चलो हाथ ऊपर उठाओ। बोलो भूत भवन भोलेनाथ की। जय हो। भुतवा परदेवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। भुतवा परदेवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। कोनो धुन रमाए, कोनो हाड़ा दबाए, कोनो पतरा गाए, कोनो चिलम दबाए, कोनो धुन रमाए, हाड़ा दबाए, पतरा गाए, चिलम दबाए, कोनो हवा गाए, गरवा बाजा। बोल शंभू भोलेनाथ की। भुतवा परदेवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। भुतवा परदेवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। जागो जागो भोले, जागो जागो, जागो जागो भोले, जागो जागो। गिरी गिरी डाला मुड़ के टंगा, रहि रहि के देखे रे झूमर मना, रहि रहि के देखे रे झूमर मना, रहि रहि के देखे रे झूमर मना। कोनो भाई मुड़ लता करे तोर बखान, कोनो मारे मुर्गा ला डारा ते बता, कोनो मारे मुर्गा ला डारा ते परा, कोनो मारे मुर्गा ला डारा ते परा। भगवान जवावे, कुतवा नजर गड़ावे, कुल्हाड़ बड़वावे, दिलवा खुलवावे, भगवान देख लगाए, नजर गड़ाए, हर पर काय, तुम लगाए, जन तेरी साधे महाराजा। बोल शंकर भगवान की जय। भुतवा परदेवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। भुतवा परदेवा के राजा, कोटेश्वर बाबा भगत मन बलाए रे आजा। कोनो धुन रमाए, कोनो पतरा गावे, कोनो हाड़ा दबाए, कोनो धुन रमाए, कोनो धुन रमाए, पतरा गाए, हाड़ा दबाए, संगे महाबले बाबा। लगे राम दरबार, त भोले काबर लागत खाली खाली। अजी झूम कर अजी जयकार, नइ आवय ए मौका अउ काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली ना। हाँ बाबा, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार, लगे रे राजा, दे ताली, ताली। अजी झूम कर अजी जयकार, नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। अइसने बजाहू तहन तो गए। हैं? अइसने बजाहू तहन तो गए, वो सुक्खा हो जाही। ये बताओ मोला, तुंहर गांव के साल होगे रामायण चलत? हैं? 24 साल। बाप रे, 24 साल। 24 साल में ये मोला समझ नइ आय। दो दर्जन। ताली बजाय बर नइ सीखे हो? जानथो नहीं ताली बजाय बर? नइ जानो? ले त बजाओ तो, कइसे बजाथे? जय हो, जय हो। ताली अइसे नइ बजाय। अब हमन बताथन ताली कइसे बजाथे। ओ दोनों हाथ को ऊपर उछालो। चाव ना वो। तुमन का दादा हो। कसम खाए हो का जी? ओडिशा वाला मन ही तो ताली नहीं बजान के। वहां दे पाछू वाला मन ला कहा था, सियान हो। पूरा चंदका पड़ गया उसका धुरा। एक दूजे से उनको मिला लो। दिल लगा बधाई हो। काकरो चूड़ी मत फूटे, एक तो लॉकडाउन में बढ़ गए। और जम कर ताल बजा लो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। नसीबा तेरा जग जाएगा, नसीबा तेरा जग जाएगा, नसीबा तेरा जग जाएगा, नसीबा तेरा जग जाएगा। ओ दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूजे से उनको मिला लो, और जम कर ताल बजा लो। बोल भूत बाबा भोलेनाथ की जय हो। नसीबा तेरा जग जाएगा, नसीबा तेरा जग जाएगा, नसीबा तेरा जग जाएगा, नसीबा तेरा जग जाएगा। गए इसने में तो ठंडा पड़ गया। अइसने कंजूसी कर उधर नहीं बनेगा। अब ताली नहीं बजात हे, ओकर मन बा, हमर ओडिशा ले हमन दवाई धर के आए हन बहू। लुहू कि नहीं लेव? लुहू नहीं लेव, त ताली कइसे नहीं बाजत हे? अब ताली नहीं बजात हे, ओमन ला देच ला लागही, एकदम जरूरी हे भाई। पैसा कौड़ी नहीं लागे, काबर घबरात हव? अब ताली नहीं बजात हे, अब ओमन ला दे देथन। अजी आलू रे आलू, अब हमर ओडिशा के आलू ना। अजी आलू रे आलू, अब हमर ओडिशा के आलू ना। जे मन भजन में ताली नहीं बजाथे, ओ मन लगी भालू ना। अजी आलू रे आलू, अउ धामन तोरी के आलू ना। जे मन राम नाम में ताली नहीं बजाथे, ओ मन लगी भालू ना। चलो, कोन कोन ला जाना हे, हाथ उठाओ। या। साय ले ऊंचा तो कबो। अब कोन कोन ला नहीं जाना हे, हाथ उठाओ। उठाओ ना वो। अब हम तो नहीं जा रहे भाई, हम पहले ही बता देते हैं। ते हाँ जी, साउंड वाला भैया। चलो ठीक है। नहीं जाओ ना। हे मोला निक लागे राम जी, बोले सुरतिया हालो। मोला निक लागे राम जी, बोले सुरतिया हालो। बोले सुरतिया हालो, मोहनी मूरतिया हालो। बोले सुरतिया हालो, मोहनी मूरतिया हालो। बोला, बोला, बोला। जय हो। मोला निक लागे राम, बोले सुरतिया हालो। मोला निक लागे राम, बोले सुरतिया हालो। जय हो। ताली ला बजा देव दीदी, ताली ला बजा देव ना, ताली ला बजा देव भैया, ताली ला बजा देव ना, ताली ला बजा देव संगी, ताली ला बजा देव ना, ताली ला बजा देव दीदी, ताली बजा देव ना, ताली ला बजा देव दीदी, ताली ला बजा देव ना, ताली ला बजा देव भैया, ताली ला बजा देव ना, ताली ला ला बजा दे संगी, ताली ला बजा दे, ताली ला बजा दे दीदी, ताली बजा दे ना, ताली ला बजा दे दीदी, ताली ला बजा दे, ताली ला बजा दे भैया, ताली ला बजा दे ना। जय हो। घट घट म बसे हे भगवान, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे राजा राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। खोजे ला हंस कहाँ जाबे जी, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। खोजे ला हंस कहाँ जाबे हो, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे प्रभु राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे राजा राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे प्रभु राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे राजा राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे प्रभु राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। घट घट म बसे हे राजा राम, खोजे ला हंस कहाँ जाबे ना। बोल भूतमान भोलेनाथ की जय हो। जगन्नाथ भगवान की जय हो। मानस के संत वृंद संतों, विभीषण जी महाराज ला अकिन होगे, विभीषण जी महाराज ला विश्वास होगे कि मोला प्रभु के दर्शन मिल जाही। कइसे? संत के दर्शन ह मोर जीवन में आगे। अउ संत ह काय? जे भगवान के भजन करथे, भगवान के भक्ति करथे, वही संत हे। जइसे मान लो के लिए ये लट्टू ह बरत हे, ये संत हे, अउ काकर पावर में बरत हे, ओला यदि देखे बर जाए, कोरबा म बइठे हे, ओकर उद्गम ह, वो भगवान हे। त वहां तक तोला जाना हे, एक करंट ला छू ले, भगवान के दर्शन ला करा दे। विभीषण जी महाराज कहिस कि संत के जीवन, मोर जीवन में संत के आगमन आ गे, मैं तो भगवान तक के नहीं पहुंच सके हूं, लेकिन संत ह मोर कतिर में आ गे हे, अब मैं ओकर करा पहुंच गया हूं, तो मोला यकीन आ गे कि भगवान तक जरूर पहुंच जाहूं। अब मोला भरोसा हो गया, अब मोहि भा भरोसा हनुमंता, जो रघुवीर अनुग्रह कीन्हा। अनुग्रह, आ ल काट देबे फेर ग्रह हो जाही। अउ जेकर जीवन में ग्रह आ जाथे, जेकर जीवन में ग्रह दशा आ जाथे, ओला शुभ नहीं होय, अशुभ होथे। ओती नौ ठा देवता हवे, ओमन ह ग्रह हे, अउ भगवान जे करे, ओ अनुग्रह हे। ग्रह से कोई मतलब नहीं, कृपा है वह अनुग्रह। तो तुम मोहि दीन्ह हरष दीन्हा, तो तुम मोहि दरस हठि दीन्हा। भगवान के कृपा नहीं होतिस, भगवान के दया नहीं होतिस, भगवान मोर ऊपर अनुग्रह नहीं करतिस, मोर ऊपर कृपा नहीं करतिस, तो हे हनुमान जी, आप मोला दर्शन नहीं देते हो, वो भी जबरदस्ती। मोर तो दरवाजा ह बंद रहिस, तुमन आओ ततका बेर। यहाँ तो कोनो नहीं अइसे कि चुपचाप चले जाते हो, वो भगवान की मर्जी है। होवइ सोई जो राम रचि राखा। भगवान जो करथे, वही होथे। तोर हमर कहे ले कोनो कुछ नहीं होय, ओकरे आधार से सब होथे। हरि के इच्छा बिना पत्ता नहीं हिल सके, तो काकरो मुड़ी कइसे हिलही? सुनहु विभीषण प्रभु के रीति, अ करहि सदा सेवक पर प्रीति। हनुमान जी महाराज कहिस कि विभीषण, तोर जीवन में विश्वास होगे, मैं राम के भक्त के ओकर सेवक हरंव। हनुमान जी महाराज कहिस कि राम के भक्त सुग्रीव हरे, ओ हमर राजा हे, ओकरे मैं भक्त हरंव। मैं राम के भक्त वक्त नो हों, मैं वो सुग्रीव के भक्त हरंव। सुग्रीव के कनेक्शन राम तक जुड़े हे, अउ सुग्रीव संग में मोर कनेक्शन जुड़े हे। तो मैं यहाँ तक के आ जाहूँ, तो मोला देख के तोला आभास होगे, तो महूँ ल विश्वास होगे कि भगवान ह जरूर मिल जाही। कि अब वो सुन कि प्रभु के अइसन रीति हे, प्रभु के अइसन प्रेम हवे, ओकर नियम अइसन हवे। कइसन नियम? करहिं सदा सेवक पर प्रीति। ओकर एके ठीक लक्ष्य हे भगवान के, जे भगवान ला याद करथे। अउ कहीं चीज होय, एती ले ते जात हस, एती ले जात हस, तो ये साइड ह लेफ्ट साइड पड़ही, अउ ये साइड ह राइट साइड पड़ही, अउ ओती ले आबे त ये साइड ह लेफ्ट होही, अउ ये साइड ह राइट होही, है नहीं? तब हनुमान जी महाराज कहिथे, जेन भगवान के याद करही, वो याद शब्द भगवान तक में जही, भगवान देखही, अरे कोन भेजे हे रे संदेश ला? अरे विभीषण भेजे हे। त वो याद ला उही लहुटही, तोरे चीज ला तोला करा लहुटही। वो जैसे से पलट के आइस नहीं, त वो याद ह दया बन जाथे। वो याद ह दया बन जाथे। हनुमान जी महाराज किहिस कि प्रभु के अइसन रीति हे, सदा वो सेवक पर प्रीति करथे, जेन याद करथे ओकर ऊपर में दया करथे। अउ तोला अकिल नी होय विभीषण, ए सखा, सुन। कहउ कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबहि बिधि हीना। ये लइका भारी उतियाइल हे गा, ओला नी कहत हंव, लोगन मन ओसने कथे, ये लइका भारी उतियाइल हे गा, बेंदरा कस उतियाइल हे। तो कपि ह चंचल होथे, अउ सबहि बिधि हीना, कोनो प्रकार के ओकर में गुण नहीं हे, ज्ञान नहीं हे, बुद्धि नहीं हे, विवेक नहीं हे, हर प्रकार से वह हीन हे। फिर भी अब एक बात अउ जबरदस्त, हनुमान जी महाराज किहिस कि मैं अइसन कुलीन हूँ, अइसन सब विधि से हीन हूँ, फिर भी प्रात लेई जो नाम हमारा। जाने विभीषण, सुत उठ के कोनो व्यक्ति हमर नाम ला ले देही, बेंदरा अइसे कि कहि दिही, तेही दिन ताही न मिले आहारा, वो दिन वो एकादशी रहि जाही, ओकर भोजन नहीं मिले। विभीषण कथे, अच्छा, त ये चौपई ल पढ़ों, एक दिन भले मैं ह सोमवार के दिन, अइसे भी तो आज उपास रहना हे, अइसे कहिके सोमवार के दिन ले पारे मैं सुत उठ के रात, अइसे कि परीक्षा ले बर, फिर बाद में सोचथों, आज तो मैं तो खुदेच उपास रहूँ, नहीं बनिस अइसे के। त बुधवार के दिन एक दिन सुत उठ के ले, ओसने रात के हम सुत के उठे, खटिया ले गोड़ अभी हम नहीं माड़िस, हे बेंदरा भगवान के, भले नहीं मिली त नहीं मिली खाए बर अइसे के। दतवन नहीं घिसे रहे, चाय नाश्ता तैयार रहे। अब बता, मैं केहेंव, ये काबर अइसने कहिस हे? हनुमान जी महाराज एकर सेती कथे विभीषण ला कि विभीषण हा शुरू म का कहिस हे, तामस तनु कछु साधन नाही। मैं तामसी तन के हूँ, राक्षसी प्रवृत्ति के हूँ, अउ लंका के निवासी हरों। अउ लंका कइसन? लंका निशाचर निकर निवासा, यहाँ कहाँ सज्जन कर वासा। उही भीतर के हरों, तामसी प्रवृत्ति के हरों, मोर में कोई साधन वाधन कुछ नहीं है। तो विभीषण ला विश्वास हो जाए, एकर ले गिरे हालत में तो मैं हूँ, एकर ले गिरे हालत में मैं हूँ, मैं कइसन हूँ? ते तो कहत हे कि तामसी तन, कम से कम सूत के उठे तो राम राम कहे। अब सूत के उठ के कोनो व्यक्ति हमर नाव ल ले दिही, ओ दिन वो भूखा मर जाही। तइसने तेकर ऊपर परम पिता परमात्मा राम ह कृपा करिस, अइसन दीन दयाल हे, अइसन दयालु हे। टेंशन मत पाल विभीषण, अब तोर पेंशन मिलने वाला है, बिल्कुल तय है। काबर रिपोर्ट ह वहां तक के जरूर पहुंचही, काबर मैं आए हूं ना खुद। विभीषण जी महाराज ला हनुमान जी महाराज विश्वास देथे, अउ सही बात है, बिनु विश्वास भक्ति नहीं, तेहि बिना द्रवहि न राम, अउ राम कृपा बिनु जीव न लहई विश्राम। जब तक के जीवन में विश्वास नहीं होही, तो फल नहीं मिले। अब विश्वासे होही तब ज्ञान ह मिलही। स्कूल में उसने लइकन पढ़े ल जाए, गुरुजी ह पढ़ाए, अउ हमर दाग पढ़ई ल तुमन नहीं जानो, तोहर दाग पढ़ई ल बताथों। बेटा, ए कलम के काय? तो लइका कहय, तोर दिमाग खराब हो गे गुरुजी, ए त गणेश के गाय कहय। गुरुजी कथे, ते मास्टर अस धन मैं मास्टर हों रे? लइका कथे, "नहीं गुरुजी, हम घर में पढ़ के आए हन, हमर दादा, हमर पिताजी, हमर दादाजी, एमन मास्टर हे, ए गणेश के का ए?" अरे बाबू, ये वर्ग में बांटे गे हे, तो क वर्ग में तीसरा नंबर में गणेश के ग आथे। नहीं गुरुजी, एला ते पहली लिखत हस, ये तीसरा स्थान में जाही। वो कलम के क ला वो लइका गणेश के ग कहय, अउ गुरुजी ह कलम के क कहय। अब बता, गुरुजी के बात पर लइका ल विश्वास नहीं हे, तो एमे ले ओमे जाही, तब तक ले वो जीवन भर वह कलम के क ल गणेश के ग कही अउ गणेश के ग ला कलम के क कही, काबर ओकर प्रति विश्वास नहीं हे। तो सबसे पहले जीवन में विश्वास होना चाहिए, श्रद्धा के साथ में ग्रहण करना चाहिए, तब जाके कहीं भक्ति ह प्राप्त होही। तो विश्वास विभीषण जी महाराज ला हनुमान जी महाराज दिलाथे कि मैं तोर से अउ निचट अधम हों, ते तो अपने आप ला कथस, अइसने विश्वास ला दिलाथे। विभीषण जी महाराज के जीवन में विश्वास हो जाथे, अब मोहि भा भरोसा हनुमंता, भगवान मोला जरूर मिल जाही, काबर संत के मोर जीवन में आगमन हो गे कथे। अउ पीलावती के संकेत हे। एक मंच अउ बचाए हन हमन, अंतिम भजन के साथ आप मन से विदाई लेबो। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। भक्त छत्तीसगढ़िया कवि किहिन, बस्तर के बांस सरगुजा के साजा, बस्तर के बांस सरगुजा के साजा, तुम्हर छत्तीसगढ़ के सुआपंथी कर्मा ददरिया, हमर उड़ीसा के बाजा, हमर उड़ीसा के बाजा। बोल जगन्नाथ भगवान की जय। मागो माँ, मोर समलई माँ, मागो मोर माँ समलई हे। कहे जे आज मुँह के फूले मागो, मोर समलई माँ। बोले समलई मैया की जय हो। मैं देखत हंव, अब्बड़ बेर के देखत हंव, वो ह ओला कोचकथे, वो ह ओला कोचकथे। अगर नाचे के मन हे त अपन अपन जगह में उठ जाव भाई, अउ ठुमका लगाव। काबर तुमन ह ओला हुदरत हो, ओला कोचकत हो। अउ मैं जानत हंव, पिछले साल आए रहेंव, त मैं देखे रहेंव, वहाँ जगह धरत नइ रिहिसे नचई के मारे। नहीं, त कोन कोन जानथो नाचे बर? जतका जानथो ओतका चलो उठ जाव। अंतिम भजन हे भाई, एकर बाद तो नइ चले। नइ नाचो का जी, फेर इही जगह बंद करबो। मागो मोर माँ समलई हे, मागो मोर माँ समलई, कजिया मुँह के फूले। मागो मोर माँ समलई माँ, कजिया होके बोले। देखो तो। तोर बिना भुइयां छुछे भुइलो माँ, हाय, तोरे बिना आरो होई काय, ओ माँ, हाय, तोरे बिना आरो होई काय। तोर बिना बिछिया छुछे भुइलो माँ, हाय, तोरे बिना आरो होई काय, ओ माँ, हाय, तोरे बिना आरो होई काय। रच रच आवे गा तोर सुना। अच्छा। रच रच आवे गा तोर सुना। तोर बिना आरो होई काय। 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4। कोले, कोले, कोले। धीरे, धीरे। कोले, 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 कोले। संगी कोले, कोले। भैया कोले, कोले। बोल बांके बिहारी लाल की जय हो। हे मुरली वाला गा, हे बंसी वाला, यशोदा के लाला गा, नंद के तैं लाला। हे मुरली वाला गा, हे बंसी वाला, यशोदा के लाला गा, नंद के तैं लाला। हम तोर मुरली बजा दो। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, कोले कोले कोले, धीरे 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 है। धीरे धीरे मन ला करे रे काबू, राधा बना दे दीवाना तोरे मुरली बजाना। धीरे धीरे मन ला करे रे काबू, राधा बना दे दीवाना तोरे मुरली बजाना। हे मुरली वाला गा, हे बंसी वाला, यशोदा के लाला गा, नंद के तैं लाला। हे मुरली वाला गा, हे बंसी वाला, यशोदा के लाला गा, नंद के तैं लाला। हम तोरे मुरली बजा दो। ओ, तोला बंदा भोले बाबा गा, मोर भोले तोला बंदा भोले बाबा। तोला बंदा डमरू वाला गा, मोर भोले तोला बंदा भोले बाबा। कनिहा मा पहिरे भगवा के छाला, कनिहा मा पहिरे भगवा के छाला, भगवा के छाला। ओ, सिर पे बहत गंगा के धारा, तोला बंदा भोले बाबा। तोला बंदा डमरू वाला गा, मोर भोले तोला बंदा भोले बाबा। हो, कान मा पहिरे बिच्छू के बाला गा, तोला बंदा भोले बाबा। कान मा पहिरे बिच्छू के बाला गा, तोला बंदा भोले बाबा। सिर पे बहत गंगा के धारा, सिर पे बहत गंगा के धारा, गंगा के धारा। हो, गाल मा सर्प के माला गा, मोर भोले तोला बंदा भोले बाबा। तोला बंदा जटाधारी गा, मोर भोले तोला बंदा भोले बाबा। तोला बंदा भोले बाबा गा, मोर भोले तोला बंदा भोले बाबा। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बोले भगवान भोलेनाथ की जय हो। बहुत सुंदर प्रस्तुति श्री रामचरित मानस परिवार खलना उड़ीसा की।